संगवारी हो, मोंगरा डैम ढिला गे हे, 2 दिन के बारिश के नतीजा आप मन देख सकते हो, कितना टनाटन भर गे सबो डहन नदी ह। तो हेलो, गुड मॉर्निंग, जय श्री राम, राम राम, जय जोहार संगवारी हो। आज रक्षाबंधन हे, आप मन सब्बो झन ला रक्षाबंधन के गाड़ा गाड़ा बधाई हे। आज 2 दिन से का हे पानी गिरत हे संगवारी हो, बाढ़ के नजारा भी आप मन ला देखे ल मिलही अभी, काबर नदिया टनाटन भर गे हे, पूरा उफान में हे। तो आप मन ला जाके दिखाहूँ अभी, हे नहीं बाबा? चलो संगवारी हो, अभी नहा खोर के आथन अउ वी डहन आप मन ला बाढ़ के भी नजारा दिखाथन, कितना बढ़े हे पानी ह और कैसे दिखत हे नजारा वहाँ से पुलिया से। तो यहाँ पे बनत हमर घर अंगाकर रोटी, तो अभी बने ही हे, जब तक मैं नहा के आ जाता हूँ तेकर बाद फिर खाबो भी एला। देख सकते हो संगवारी हो, कितना पानी भरे हुए हे, हमर भैंसा मन भी चरत हे। ढिल्लू और मैं जात हन हमन नहाए बर और साथ में आप मन ला बांध के नजारा दिखाबो। तो ढिल्लू और मैं निकल गए हैं रोड के बीचों बीच। पूरा पानी भर गे बाप रे। संगवारी, पूरा खेत बुड़ गे, खेत बुड़ गे संगवारी हो। आप मन सोच सकते हो, इतना ज्यादा बाढ़ आए हे कि देख सकते हो पूरा नदिया टनाटन हो गे हे। आप मन ला पुलिया से दिखाबो अब नजारा एकदम सुंदर से। पूरा खेत में धान लगे रहिस संगवारी हो, पूरा बुड़ गे। संगवारी हो, मोंगरा डैम ढिला गे हे, 2 दिन के बारिश के नतीजा आप मन देख सकते हो, कितना टनाटन भर गे सबो डहन नदी ह, पूरा चारों मुड़ा पानी पानी हो गे, खेत खार भी टनाटन हो गे। आज दिन भर में तो गांव में चढ़ी जही पानी ह, लेकिन वीडियो में फोटो शूट करबो, जोला आप मन इंस्टाग्राम में देखहू। मोला जाड़ लागत हे। जाड़ तो लगबेच करी, ओकरे कारण तो मेला बांध। बोलो शंकर भगवान की जय। संगवारी हो, बरसा रानी चालू होगे, छाता लेके खड़े हन हमन ह, मौसम के फुल मजा लेथन हमन ह। कहाँ हन तेला देखो आप मन ह। हमन लिए कितना एक बात हो सकथे, गर्व के गर्व के बात हो सकथे। सोचो संगवारी हो, हमन पुलिया मा हन अउ पानी गिरे चालू होगे मस्त से, तो हमन लिए कितना सौभाग्यशाली हन पानी। धन्यवाद। संगवारी हो, अब आप मन ला दिखाबो हमर गांव के सबसे खूबसूरत जगह डोंगा घाट, जहाँ पे आप मन ला ले चलही ढिल्लू भाई, हमर बाइक राइडर हा। तो चलो। मैं नहीं चलाऊं भाई, पानी। चलाबे रे भाई, तीन छह चलाबे, मैं वीडियो बनाऊँ पीछे संगवारी हो। नहीं चलाऊं, गाड़ी चलाने नहीं आए। हम भी नहीं आए थे, रेंगत जाबो चल। देख सकते हो गाइस, हमन कैसे कैसे जात हन, तेला देखो संगवारी हो। देख सकते हो, धर्मू भाई चलात हो। अउ ये सामने के नजारा देखो न संगवारी हो, खतरनाक, इतना खूबसूरत नजारा दिखत यहाँ। आज के मौसम के मजा तो कुछ अलग हे संगवारी हो। देख सकते हो, छाता धर के गाड़ी चलाए में अउ मोर कटोरी भी फट गे। आज घर में भजिया बनाबो त खाबो। हाँ, गर्मी गरम खाबो आज। तो देख सकते हो, हमर गांव पहुंच गए ना। बहुत चिखला चाखला गांव हे, बस रोड भर हे, चातर हे। शंकर भगवान हमर गांव के सुप्रसिद्ध मंदिर। हमन पहुंच गए ना अब लास्ट, हमर गांव के लास्ट रोड, जे अब खत्म हो गया, वो पार हे। पूरा पानी भर गे संगवारी हो, देख सकते हो। हमन कति नहाबो, नहाए बर आहाने डहानो। तो अब हमन रुक गेन ये जगह, अब जाबो अब हमन होती नहाए बर, वह दे कर जब पुल दिखत ते कर। तो अभी झोली पकड़ के आहन, झोली, झोली, चलो। नीम के कपड़ा पहने हुए हमारे धर्मू भैया। कैसे रोड एकदम चिखला चाखला हे। अरे पूरा रोड में हाक दे। संगवारी हो, तीरे तीर जात हन, ये है ना, जो है ना, वो कम से कम 10 फीट के बीच गड्ढा अतना है। हाँ, हाँ। बहुत गड्ढा है ना यहाँ। कांटा में फंस गई। तो संगवारी हो, देख सकते हो, कांटा में फंस गए किस प्रकार से ढिल्लू हे। दे, पूरा चिखला चिखला हो गए, गोड़ हाथ एक मई हो गए। देखो किस प्रकार से हमर ढिल्लू भैया चिखला माटी ल खुंदत खुंदत आत हे। चट ले देख सकते हो, इस पे रोबोट बन के संगवारी हो। संगवारी हो, पहुंच गए जे जगह हमन ला आना रहिसे, डोंगा घाट। और देख सकते हो यहाँ के खूबसूरत नजारा आप मन हा। और यहाँ पे आदमी के लोग से आगे देख सकते हो कितना धार चला संगवारी हो, यहाँ ते पानी पूरा भरमाल हो गए हे। नहाए बर तो झोली वोली लाड़ रहे हैं, लेकिन कैसे नहाबो ये समझ नहीं आत हमन ला, काबर कि चारों मुड़ा पानी पानी हो गए हे और नहाए के भी जगह नहीं है। तो देखथन अभी कहाँ प्लानिंग बनथे, तो आधे में लग कूदबो हमन चढ़ के। ये तिर घूमे ल सेती ले इही कर नहाबो संगवारी हो, ये दे इही कर कूद कूद के नहाबो अपन मन ह, जो यहाँ पे खना है ना, तो यहीं पे कूदबो अब। हो यहाँ गिरा पानी में हम बा का संगवारी हो। संगवारी हो, अब कूदथन अपन मन ह। डीलू भाई आप मन ला कूद के दिखाही, देख सकथो कितना सिक्स पैक है डीलू भाई के, हाथ दे पेट निकल गए बड़े जन। तो चलो आप मन ला कूद के, तो अभी नाप ही चल ना, एक नाप के दिखा के, नाप के। मैं कूदहूँ ता। ते पहली। ते पहली। ते पहली। ते पहली। मोबाइल धरे हूँ ना मैं यार। देख सक, कतरी उतली है दे। और 10-10 फीट के बात करत रहे ना मन। चलो, महू नहात हो संगवारी हो, नहा के बाद मिलथो आप मन ला। आप मन ला कूद के दिखात हो, समुंदर से भी गहरा बताए जाथे हमर नदी ला, तो आप मन ला दिखात हो मैं। बहुत गहरा है संगवारी हो, ये देख सकते हो, इतना गहरा है कि तौरे लगथे आदमी ला। इतनी है संगवारी हो। संगवारी हो, नहा खोर के हो गए हन तैयार। अब चलथन, आप मन ला घर में मिलथन सीधा, काबर के नहा तो चिखला है, जानत हो, आप मन ला दिखाए के लायक नहीं है। संगवारी हो, पानी के मजा तो इही मन लेथे, पूरा डोंगा में बैठ के मस्त जावत हे। संगवारी हो, आप मन ला गोइहा पिला दिखात हो, दे जोर से डरवा दे, नहीं दे। इतना लगा के दे। नान चुन मुड़ी निकाले हो, कोई बड़े जन निकल जाती तो हालत खराब हो। ओ, देख ना जीभ ला कैसे निकालत हुई दे। सही में गोइहा पिला है। गोइहा पिला ताय। चल पकड़ के ले एक ठन कर। हैं? देख कितना मस्त दिखत गोइहा पिला। गोइहा पिला, गोइहा पिला, गोइहा, गोइहा, गोइहा। बे, कहाँ मोर ऊपर चढ़ के देखे दे। मोर ऊपर, बे, मोर ऊपर चढ़ा दे। ए! गोइहा, उतर, गोइहा, गोइहा, कतरा आगे? गोइहा। गोंगोल खा है गोइहा। पेट निकल गए। ए, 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 रे, रे, रे। चुंदी में लटक के गई। चल भाग। जाओ ना हूँ, जाओ, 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 चलो। बाढ़ पानी देख के आ गेस। हमन पूरा गांव घूम डरे ना। उतना कन भरा है, ओकर ले ज्यादा भरा है। वो पूरा घूम के आ गे ना हमन। काला दिखावे, पूरा नदिया देख के आ गे ना हमन, डबरा देखे ल जाबो अब रे। तो संगवारी हो, एकर नेक्स्ट भाग आप मन हा 11 बजे देखू और बहुत सुंदर वीडियो बने हे, तो आप मन बिल्कुल दया मया बनाए रहा और बिल्कुल लाइक शेयर कमेंट बिल्कुल करके बताओ आप मन हा कौन से मोमेंट आप ला अच्छा लगिस हे। तो चलो मिलथन नेक्स्ट वीडियो के इंतजार करो, बिल्कुल 11 बजे आई जही और पूरा भाग देखू आप मन हा शाम तक के कतना पूरा बाढ़ आ गे रहिस हे, हमर गांव में बाढ़ आ गे हे। तो आप मन हा वो वीडियो देखू, तो बिल्कुल 11 बजे बने रहो।